यो इतनी बार बांध लिया और जब खुल ज्या सै। के करण लाग रही है? किमे ना करदी, मैं कातरे बांधी से इस पे डग। अच्छा। के बात है, लासी ना ले आए? ना, लासी तो कोनी मिली। ये राम। डोलू धरया, बाद में मिल जाएगी थोड़ी देर में। बाद में तो मिल ली, ये मिल जा तो को घूंट मिल जा, रोटी खाई जा, सब्जी नी, पाणी नी। के बात, उदास क्यां तै हो रही है? उदास के हो रही हूँ, थामने बेरा सै जिसी बन्नो आ रही सै, फोन आया था उसका। अच्छा। हाँ, घेर में भी ना रहणा, बोल्या म्हैस ले आवांगे, उस कमरे में थाम रहण लगे, म्हैसां नै कड़ै बांधां। तो फिर ये भाभी कित रहवां? मैं तो के बताऊं, दिनां दिहाड़े हो रहे सै। आड़े तो तन्नै बेरा कलियारी वा रहण कोनी दे, कह दी तो कह दी उसने। तो फिर इब के करा तो? स्याणा, करणा तो के हो था, वो कहा करै ना, रैड़ तै बैड़ भली। भतेरे वृद्धाश्रम खुल रहे हैं, चले जावांगे किते। ठीक कहवै स्याणी, और तो के करां, वृद्धाश्रम में रह ल्यांगे, बहू बेटे नहीं रहण दे तो। ठीक सै स्याणा, देखी जागी जो होवेगी। और चल रोटी घाल दूं जिसी रूखी सूखी है, खा लो। काम तो चलाणा पड़ेगा। चलो, चलो। हाय सृष्टि, के देखण लाग रही सै? देखण के लाग रही हूँ, इसे अनजान ना बण्या कर। तन्नै ना बेरा करवा चौथ आण लाग रहा है। मेरा फोन में नेट खत्म हो रहा है, जाता है। तो करेगी तो ये चापलूसी। देखी आली साड़ी देख। साड़ी तो सुंदर है भाई। है ना? और देख, एक और दिखाऊंगी तन्नै, ये आली देख। हाँ, अरे एक काम करां के, इस करवा चौथ पे दोनों सेम सेम ले आवां। तन्नै तो मेरे मुंह की बात छीन ली, मैं भी न्यू सोचूं थी, अगर दोनों जणी सेम साड़ी लेके आवां। फिर मन्नै बांधणी कोनी आवै, बांधेगा कौन? इसी बात क्यों करा करे? तेरी बाहण ना है के तेरे धोरै? और पिछली गेड़े किसने बांधी थी साड़ी तेरे? मन्ने ही बांधी होगी। जब ये तो फिर पिछली बार भी कितना काम हो गया था, अपन भागदे भागदे बांधे तो प्लेट लिकड़ गई थी, याद कोनी के? इबकी बार प्लेट में साड़ी बांध के। एक्स्ट्रा पिन लगा देंगे एक बार प्लेट। फिर ठीक है, ढंग तै बांधे तो मैं साड़ी ल्याऊं, ना कोनी ल्याऊं। ना, कोई दिक्कत कोनी। और मन्नै न्यू भी बेरा साड़ी बांधे पाछे तेरे पे काम ना होण का, तू वा टेंशन भी ना लिए, मैं सारा काम आप कर लूंगी। ठीक सै। और सैंडल भी देखे ना, ये भी। और मेरे जेठ ने तन्नै साड़ी में देख के बहुत राजी होया करे, मन्नै नोटिस करी आ चीज। अच्छा, बहुत ध्यान रखे तू तो। बावली, थारा ध्यान ना रखूंगी तो कौन रखेगा? और न्यू बता, अपणा के सासू है, आपां दोनों एक दूसरे का सहारा हां, ना सासू ना सुसरा। देख्या के आपां ने दोनों बाहणां ने प्यार देख्या आपस का। बात तो है ही बेबे। तो न्यू बता, तू बाजार में चालां के ऑनलाइन मंगवावां? ना, बाजार तै देख के ही लेके आवांगे। फिर कद? इस बहाने बाहर भी हांड आवांगे। पिज्जा खुआ के लाइए मन्नै। ठीक सै। चलो फिर। खाण पर तो तेरी बड़ी जीभ लप लप आवे। तो और के करां? फोन, चाची का फोन। हेलो। हेलो, पूजा। हाँ, राम राम चाची। ठीक सै बेटी? हाँ, मैं ठीक सूं। थाम भी ठीक सो ना? हाँ, ठीक सां। के कर रहे हो? किमे नी चाची, बस काम लाग रहे थे। बहुत घणे दिन में फोन करे आपने तो। ए, बस न्यू टेम ए कोनी लाग्या। अच्छा, और तो सारे ठीक ठाक है ना? हाँ, हम तो सारे ठीक ठाक सां, थाम सुणाओ। बस बढ़िया काकी, कर रहे। सृष्टि कित नै गई? सृष्टि आड़े सै। एक बार बात करवाइए। कराऊं। सृष्टि, सृष्टि है। ले, माँ का फोन आ रहा है। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम लाडो, ठीक सै? मैं तो ठीक हूँ माँ, न्यू थाम किस तरह बात करण लाग रहे हो? के बात, किमे बात हुई है के? ना ना, बात तो किमे कोनी, उए लागे सै तन्नै। ना माँ, ऐसा तो हो ही नहीं सकता। के बात, मैं अपनी माँ का दुख समझूं कोनी, बात ना पिछाणूं। के बात होगी? के बात हो थी? तन्नै बेरा तो सै, तेरी भाभी जिसी आ रही है। माँ, इस बात का तो मन्नै बेरा है कि भाभी जिसी आ रही है, वा थमनै जमा देख के राजी कोनी। घर तै काढ दी, थम प्लाट में रहो, इस बात का मन्नै सारा बेरा है। लाडो, प्लाट में भी रवां थे, जब रवां थे, ओड़े तै भी काढ दी उसने तो। किसी बात करण लाग रही है माँ? प्लाट में तै काढे पाछे थम कड़ै जाओगे? बेबे, कड़ै जाण नै ठिकाणा, वृद्धाश्रम में सोच रहे हां जाण की। बेबे, तू माँ नै आड़ै लिया। ठीक है। माँ, तू क्यों चला जाओगे वृद्धाश्रम में? आए तो लाडो, और कित जावां, बहू बेटा नै तो काढ दिए घर तै। तो माँ, हम भी तो थमने जाम राखे हां, अर बहू बेटे ना राखे तो बेटी भी तो राख सके हैं। ना ना, बावली बात कोन करया करे, माँ बाबू छोरी के कुकर खटा जाएंगे। माँ, बावली बात तो आप करो, किमे बात कोनी। और अपणे घर में है भी कौन? हाँ माँ, सासू सुसरे म्हारे हैं कोनी, अर हम तो शुरू तै दोनों बाहणां की ढाळ रवां हां। देवराणी जिठाणी आला म्हारा जमा ना है, तो थम ए थाम तो किमे ना कहो। फिर एक बार बूझ लियो ना, बटेऊआं नै बूझ लियो। कल नै दिक्कत होगी तो मुश्किल हो जाएगी। माँ, वो म्हारे तै बेरा पाट दे म्हारे तै पहलां आवेंगे, इस बात की टेंशन ना लेवे तू। ठीक सै बेबे। और बाबू ठीक सै के? बाबू के खांसी हो रही थी, बुखार हो रहा था, आराम होया थोड़ा बहुत? हाँ, ठीक सै इब तो। तो माँ, तैं सोचे ना, उरै आ जा तू म्हारे धोरै, हम थारी दोनों सगी बेटी हाँ, अर ना थारी खूब सेवा करांगे। ठीक सै लाडो, आ जावांगे हम। हाँ माँ, आ जाइए। सृष्टि, तू चिंता ना करै, बुला ले माँ बाप नै बेझिझक होकै। देख, तन्नै बेरा मेरे तो माँ बाप है कोनी, तेरे माँ बाप मेरे माँ बाप न्यारे थोड़ी ना है। बेबे, बुला तो लूंगी, कल नै दुनिया के कहवेगी, अक बेटी का खाण लाग रहे हैं, बेटी खा के बस गए। दुनिया की नहीं सोच्या करदे, दुनिया तो हमेशा बुराई बताण की होया करै, आच्छा कदे कोनी बतावै। पूजा। हाँ? ठीक है, मैं जाऊँ ऑफिस। अच्छा जी, वो रसोई का सामान खत्म हो रहा था, वो ले आंदे। ठीक है, क्या क्या लेके आना है? ले आइयो चीनी पत्ती, सारा ये खत्म हो रहा है, थोड़ा थोड़ा ले आइयो सारा सामान। ठीक। और मन्नै एक बात करनी थी आप तै। हाँ, बताओ। ये सृष्टि के माँ बाबू गेल ना उसके भाई भाभी नै लड़ाई कर राखी सै। और अच्छा। वो आड़ै आवेंगे, तो मन्नै कह दियूं तै आ जियो, आण दूं के उन्नै? आण दो, कोई प्रॉब्लम नहीं। ठीक है जी, बस मैं यही सुणना चाहूँ थी। तन्नै कोई प्रॉब्लम नहीं तो मन्नै कोई प्रॉब्लम नहीं। ना, ना, मन्नै क्या प्रॉब्लम होती, वो भी आड़ै बड़ा घर खाली ए ना पड़्या रह सै। बस जी, अपना घर उनका घर एक ही बात है। ठीक सै जी, सृष्टि इस बात नै सुणकै घणी राजी होवेगी। ठीक है, मैं लिकड़ूँ ऑफिस खातर। ठीक है जी। ठीक। ये भुंडा मुंह करे बैठी है, पहला ही घणा भुंडा मुंह तेरा। हाँ, मेरा तो है घणा भुंडा। वो तो शुक्र मनाओ थारै ब्याही आगी, ना थारै पहली देख लेती मैं जमाना आती। बहुत आज रे, ठीक सै। ये तो मेरे माँ बाप नै पहला ब्याह कर दिया मेरा। ओहो। मेरा ना माथा मारण का मन जमा भी, हमें अगली फालतू बात ना करो। चल, मजाक की सो बात है, रोज की बाहर मिल्या करै तू मेरे तै, आज भीतर किस तरह बैठी एकली? एकली के बैठी हूँ, वो माँ का फोन आया था। के कहती? अरे माँ अर बाबू अमित नै घणे दुखी कर रखे हैं। के बात है? तमनै बेरा है, पहले तो घर तै काढ दिए थे, बेचारे घेर में रहा करदे। अर इब उननै वा जगह भी खोस ली। अक म्हारी ओड़ तै किते जाओ, हम उरै डांगर बांधांगे। तो नू क्यूकर कर सकै रे? थमनै ना बेरा के उसका किसा स्वभाव है। तो मेरी बात सवाल है के थारा? वो थारे तै बूझ के ना करता किमे चीज, अर बूझण नै तो आज तक उसनै मेरे माँ बाप पै कोनी बूझी, थारे तै के बूझै था। तू रो ना यार। तो कोई नहीं, उरै बुला ले माँ बाबू नै, कौन मना करै तन्नै? माँ बाबू तो मन्नै उरै बुला लिए, दीदी नै सुबेरे कह दी थी। अच्छा। अक सृष्टि, जिसे तेरे माँ बाबू हैं, इसे मेरे हैं, अर ना अपणे सासू ससुरे, आपां नै भी रुखाळी रह जागी। सही बात है। तो कद सी आवैंगे? आंदे होंगे, आज का नाम लिया था, अक आ जाएंगे। तो फोन फान ले रहे के वे? पागल बात करो के, फोन फान है माँ बाबू पै? पड़ोसियां के फोन तै फोन करया था माँ नै। पहला तो था उन पै। वो भाभी किसी चल्ला है, खोस के अपणे घरां दे आई। अच्छा। मैं तो बाट देखण लाग रही हूँ, कोई ऐसी आवे, बेचारे भूखे होंगे, 2 दिन हो गए उन्हें ढंग तै रोटी भी ना खाई है, टेंशन टेंशन में। अच्छा, तो कोई नहीं, बेरा पाड़ ले तू किस तरह करै, टाबर नै भेज दे बस स्टैंड पर, कदे कोई सी बस में उतर के आओ। पर रहण दो, थम दुकान पर जा आओ अर किमे साग सब्जी ले आओ, इतने मैं बणा लूंगी, वहाँ होंगे इतने। बता के लेणा है? तो किमे भी ले आइयो, मन्नै थोड़ा ना बेरा दुकान पे के सब्जी है अर के ना है। आज माँ बाबू की पसंद की सब्जी बणा, बता के खाया करें, उन्हें खुश कर दें। वे बेचारे किमे मिले ना, रूखा सूखा वही खा ले हैं। कितने दिन हो गए बेचारे लासी गए रोटी खा खा के टाइम पास कर रहे हैं, अर थम जाओ। कोई नहीं, मैं जाऊँ। ठीक है। कह तो दी मेरे तै, उरै बुला ले, बेरा कोनी किसा के रहेगा, क्योंकि दूर तै सब किमे अच्छा लाग्या करै, अर ज्यूकर ए धोरै आवै, सब नै बुरा लागण लाग जा है। पर पूजा इसी ना है, उन्हें भी अपणे समझेगी। सृष्टि, पूजा, बेरा नी कौन सी। राम राम काकी। राम राम, ठीक सै बेटी? ठीक है काका। हाँ, ठीक है बेटी। किन्नै गई? आड़े सै, के बात, आण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना, ना, दिक्कत तो किमे कोनी हुई। थम ठीक सो ना सारे? हाँ, ठीक है, बैठ जाओ काकी, मैं कुर्सी लाऊं। सृष्टि। ठीक सै लाडो। नू क्या करे है? बावली। के बात होगी? रोवै ना। नू कोनी करा रे, जो करम में लिख राखी वा तो होणी सै, बणगी म्हारे गेल। मत थारे गेल के बणगी, मेरे गेल भी सारी उम्र की बणगी। भगवान ने इसा भाई दे दिया जो लिपण का न पोतण का। ए, के करां, जिसा है उसा तो है, हैं? कोई बात कोनी बेटी। करेगा, के करां? कोई ना काका, मान जाएंगे, बालक बुद्धि सै, कदे तो समझ में आवेगी। वा तो भाई उनकी सोच है। इब ना रुआए जाओगे, चाय पाणी का भी करेगी किमे? ना, रुआऊं कोनी। बेचारे पहले सफर में आ रहे, थके आए हैं। बेबे, चिंता तो हो ही जा सै। के बात काकी, मन्ने चिंता कोनी। सारा हमें दो चार दिन उरे रुक के ना और जावांगे। कित जाओगे काकी? कित्ते जाण की जरूरत कोनी थमने, थम आराम तै रहो। ये छोरी के घर में इतने दिन भी ठीक कोनी होया करता। किमे बात कोनी काका। बाबू, वो तो अपने कर्म है ना, कुण अपनी छोरियां के जाके राजी है। घणी टेंशन ना लो, मैं थारे बेटे तै घाट ना हूँ, बेटे की तरह थारे गैल खड़ी रहूंगी। ये के बेरा पिछले जन्म में के कर्म करे थे हमने, जो आज ये दिन देखने पड़ रहे हैं हमने। बाबू, किसी बड़ी बड़ी बात करे सै। कुछ कोनी। बात करां है, जिसा अगले ने कर दिया, उसा हम भुगतां। कोई ना स्याणा, जो लिख राखी थी वा होगी। क्यों रुआण लाग रहे हो छोरी ने भी? देखी जागी आगे जो होवेगी। बाबू, थाम ठीक रहे रहो, हमने तो उसे में खुशी है। ना माँ, हम दोनों भाण जमा राजी हाँ। अर म्हारे भी सासू ससुरे कोनी, अर हमने भी घर में रुखाली रही जागी। थम हमने बस दिखे जाइयो। बड़ा बूढ़ा का तो घर में सहारा ए हो सै। बेटी, बात तो ठीक सै, फिर भी छोरी का अच्छा कोनी लाग्या करे, मान जाओ थाम। ओहो, किमे बात कोनी माँ, आज के टाइम में भी छोरा छोरी में फर्क सै के? ये फर्क तो कोनी होवे, फिर ये देश तो कोनी जीण देवे। नू कहवेंगे, बाबू बूढ़ा बीमार हो रहा है, अर माँ उरे लेके आगी। तो फिर थारा घर कोनी बाबू, तम आगे, किसी बात करण लाग रहे हो के बात ने बार बार। बाबू, सारी बात चल बैठ जा, चाय पाणी पी लो। तबीयत किसी थारी? ये ठीक सै, ये तो। दवाई ली थमने? हाँ, दवाई ले ली। दवाई लेते तो खांसी थोड़ा ना उठती, मन्ने बेरा है कि थारा जमा भी उतना है, दवाई दुई लाण का भी। कोई बात कोनी, थारा जमाई ने आ जाण दो, वो थमने लेके अस्पताल में चला जाएगा, दवाई दुआ ले आओगा। ना ना बेटा, ठीक सै, थम ना चिंता करो, और क्यों उनका भड़क करो। ए माँ, बैग भी लेणा भूल गई मैं तो। कोई ना, बैग ने तो के बोझ लागे, चला दो। ठीक सै, आ जा माँ। तू बिठा ले एक बार, मैं चा ले आऊँ। चल बेबे। बात बूत तो घणी होगी काकी, पाणी गरम कर राख्या है, नहा नू लो। आई, के जरूरत थी, इतनी चिंता ना ठावे। माँ, हम नी चिंता करांगे तो और कौन करेगा? के बात, वाह वाह बेटी है के तेरी, मैं बेटी कोनी? ना ना, बावली बात ना करया कर तू, तू तो इसते पहले है। फिर बेबे माँ बार बार में पराया जिसा फील करा दे मन्ने। ए पागल, तन्ने न्यू बेरा है ना, माँ मेरे ते घणा तेरे ते प्यार करे है। जब ये तो मन्ने अपनी माँ माने, जदे तो पाणी गरम करके धरया सै। हाँ तो नहा लेगी फिर। ए माँ, नहा ले ना, इसके जी ने बीची रहेगी। ए नहा लूंगी लाडो, लड़ो ना थाम। ना माँ, लड़्या कोनी करां माँ। अरे लड़े तो हम आज तक कोनी, कितने साल हो गए। सारे है ना, कुण बाले नू कहवे हैं, अब उनकी ढाल होनी चाहिए बहू तो, जमा रल मिल के रहे हैं। एक दूसरे के बूझे बिना किमे भी काम ना करें। अच्छी बात सै बेटी, रल मिल कर रहोगी तो गाम में नाम होगा। ना नू कह देंगे, बेरा ना किसे घरां तै आ रही है। माँ, जब बाहर क्यां की सुणांगे, तो अपना घर खराब कर लेंगे। वो हमने देखणे अपना घर कुकर चलाणा सै। ठीक है सै बेटी, दूसरे की बहकाई में आणा भी नहीं चाहिए। काम थारा थारा तो चलेगा। राम राम। राम राम भाई, ठीक सै? ठीक है, क्या बताओ? बैठ जा। ठीक सै, हम भी। और चा तो पिया दी बाबू दी? ना, तेरी बाट पिया दी बेटा। पूजा नू कहती, मेरा देवर आओगा और वो ही चा पाणी बना के पियाओगा, इतना हम तो प्यान देना। तो पिया देंगे, के बड़ी बात है। ओहो, प्या दी बेटा, ये बैठण दे हैं के नू, दोनों एक सी हो रही। अपने खातर तो कदे पाणी का गिलास भी ना पकड़ाओ, ही बना माँ, मेरे घर बना दियो मैं। म्हारे घर में बताओ, आओ, काम करो। इसके गेलो कोनी बणा करे मेरी। काम कर ले उठ कर ना। तय करके मेरा काम। हो गए के थम फिर? और बाबू? बालकां आली हरकत ना छोड़ोगे थम दोनों जने। माना छोटे जो देखे जा। मैंने को थी। ओके, मेरा आँख फोड़ेगी, देखूंगा। रुक जाओ, किते तो रुक जाया करो। डट जाओ, थामी डट जाओ। मैंने को थी। ठीक कड़ा बाबू, कितने दिन हो गए बाबू की तबीयत खराब है, फोन पे भी नहीं खुर खुर करे जाया करता। बाबू ने ले जाके तो ढंग का अस्पताल में दिखा। रुक जाओ माँ, नू हाथ मारे या के कहने की बात है कोई? फिर ना कहने की बात, उठ ले जा फिर। ले जाओ बाबू ने थामी। ठीक सै, बाबू ने डॉक्टर ले जाऊँ, इधर काम करो काम। आ जाओ उतारा। आए, आंदे उल्टा भेज दिया, के सोचेगा? सृष्टि, बतला इतना, तू माँ के लिए मैं बना रही हूँ रोटी सब्जी। आऊँ हूँ मैं भी थोड़ी देर। कोई नहीं, तू बात कर ले। आई माँ, सोचना के लग गया था? यो के थारा बेटा ना है? ए बेटा तो सै, किमे चाह पाणी पीवा माणस आके नै, फेर दिखा ल्यावै। अर इबे तो दुआई थी इधर बाबू की। 2 मिनट पहले सब्जी धर के घर तै गए थे वे, किते ना जा रहे थे, अर चाह पाणी पी के गए थे। बूढ़ी, एक तो अपनी औलाद है, अर एक या औलाद देख के अपनी छोरियां नै कितनी सुथरी ढाल राखै है। बात तो ठीक कह सो, छोरा निकर्मा लिकड़ गया चोखा, छोरी तो भाग आली सै, अर इसे बटेऊ सै, ना तो कित राह घालै अर कित जावां रे। हाँ, या तो नू है भाई, अपनी किस्मत बढ़िया है जो अपनी छोरी इसा घर में दे गई। छोड़ नै स्याणा पिछली बातां नै, इब देख के सुथरी ढाल नुहाए धुआए राखै है, अर आप भी ठीक हो गए इब तो। हाँ, या तो है ही, ठीक कहवै है, कितनी बार दवाई दुआ दी है, बार बार में दवाई दुआ ल्यावै है, इब तो तबीयत भी घणी ठीक होगी। आ जा ना माँ, कितना लेट करेगी? आए, कित चाली महारानी? आई नी, कुकर बोलै है, अर कित चाली नै के मजाक मजाक है वहाँ महर माँ। तन्नै तो शर्म कोनी आंदी होंगी बुढ़ांगड़, बेटी कह रही है तू, जब तो बहू बेटा नै काढ दी। ये तो नू कुकर बोलै, मन्नै के कर दिया लाडो? तो ना कर दिया तो बेटी का पाछै नू बजारा मांडेगी तू। पूजा, किसी बात करण लाग रही है? अर माँ तै तो मन्नै कही थी कि माँ चाल, तेरे सारे सूट पाट गए, तन्नै दो तीन नए सूट दुआ ल्याऊंगी। तो इसी माँ तो दिया ही बे। आज सिमाया था के, पाट गए, यो देख किसा हाल हो रहा है इसका। सृष्टि, हाल तो घर का भी इसा ए हो रहा है। ना खसो थाम, अर तन्नै कुछ ल्याणा तो तू तेरा लिया, बतेरे सूट पड़े हैं मेरे धोरै, लड़ाई ना करया करो थाम बार बार। कहण लाग रही थी, तेरी माँ, मेरी माँ। अरे तू किस तरीके घणा ज्ञान ना बांटै, तेरे तै कही उतना कर ले, अर तन्नै भी किते जाण की जरूरत ना सै। काम पड़ा यो, धंधा फूक ले। कोई बात कोनी पूजा, मैं करवा दूंगी गेल लाग के। फिर करवा ले, हाथ थोड़े ना घिस रे सै। पूजा, सर पे ना चढ़े, हम आगे कर लेंगे, आ जा माँ। रहण दे सृष्टि। ए माँ, आ जा नै। क्यों घर में शर्म तो आंदी कोनी, चाल पड़ै मुंह नै ठा के, उल्टी आ जा बेटी आज तू, तन्नै जाणी अर मन्नै जाणी, बेशरम किते की। हाँ भाभी। के भाभी, भाभी तो ठीक सै। तू लाल पीली क्यूकर हो रही मेरे पे? इतनी लुगाई काबू की कोनी के तेरै? के बात, के कर दी? कितने दिन हो गए इसके माँ बाबू नै नड़ा छाती पै छड़ा बाल राख रहा। सारी कमाई उनकै उसमें जा ही भैया। ये बात नू अच्छी बात कोनी, घर नाश होण लाग रहा अपणा का। ठीक सै ना, समझा दे उसनै। फालतू मेरे पे नहीं उठेगी उसकी। ठीक सै ना, बहुत होली है, लिमिट होया करै किसी चीज की। के समझा देगा, तू समझांदा है तो कोनी। ओ ले आगे नै। मैं आप तू कर, मैं समझा दूंगा। समझा देगा तू। छिक लिया धक्के खा के। ढूंढ में भी देख लिया करै के आग लाग रही के नहीं। देख, कुकर भीत बण के खड़ा होग्या, तन्नै कहूँ मैं, किसे और नै ना कहंदी। काम कोनी करां के? तो काम कोनी करे, ड्यूटी पै तै आके तू काम करण जा रहा था, हांडै या गट्टे भिड़ांदा। आज मिलता है आज। राजी। हाँ, कित धक्के खाया? ताश खेलण गया था। तो ताश तन्नै दिखण लागे, तन्नै डांगर कोनी दिखेंगे, चीचा कोनी तोड़ने? डांगर? हाँ, डांगर, उन्हें कोनी रहेगा। डांगरां नै बेटा, तबीयत थोड़ी ठीक होई है। करा दी होगी तबीयत ठीक है, ये भी तो बहाने ना मारो। बहाने क्यां के मारां बेटा? तो इतने दिन छोरियां कोई डटा करेगी, डांट राखे फिर भी। के कोनी दुआया, कपड़े छिंदरे दुआ दिए, इलाज करा दिया, सारा करा दिया। फिर किमे घर बार तो देखणा पड़ै है, वो देख लियो। के जमा शर्म हुआ कोनी आंदी तमनै? कोई बात नहीं बेटा, पाणी प्या दूंगा डांगरां नै। पाणी प्या दियो और उन्हें खुट्टी बदल दियो। ठीक सै भाई, गामां बंध रही होगी। ठीक है। नीर दियो ना, नीरण का टाइम हो रहा है। ठीक है बेटा, बदल दूंगा, नीर दूंगा डांगरां नै, खुट्टे भी बदल दूंगा। हाँ, खुद तो देख लिया करो। ठीक। शर्म हो रहा हो क्यों देनी? ठीक है बेटा। ठीक सै। स्याणा, मन्नै तो ऐसा ढंग लग गया, आड़ै भी वही काम होणा आया है। अच्छा, क्या हो गया? या बड्डी छोरी किमे आडी आडी बोल रही सै, बेरा नी के बात हो रही है। आडी आडी या कोनी बोलती, आडा वो भी बोल रही बे। न्यू करां, बेइज्जती होण तै पहले अब चाल पड़ां आड़ै तै। हाँ, ठीक कहवै है, इब तो अपणे घर आए चालण में ठीक फायदा है। अपणे जिसे हैं सूखे रूखे, रह ल्यांगे, खा ल्यांगे। बेटे के तो जद धक्के लागे ना, तो मुंह दिखाण जोगे नहीं रवांगे किते। बेटा की तो खटा जाया करै। या बात तो तू ठीक कहवै है। सृष्टि तै कह के ना, चाल पड़ां, ना तो कोई भी राह नहीं दिखता मन्नै तो। घर में तो कोई बात होगी तो। हाँ, तो ये रोणा धोणा रह जाएगा, कुछ काम भी करोगे? के बात हो बेटा? फिर के रांडी रोणे लाग रही गाने? किसने क्या कर दिया तेरा? इसी तो कुछ कोनी कही। पकड़ या झाड़ू और पोछा, काम कर लियो आगे नौकर ने। मन्ने दे दो, जब मैं कर लूंगी। इनके आंसू कोनी। कोई बात नहीं। क्या था आसंग नै, इब क्या रह गया? इतनी दवाई दुआंदे दुआंदे भी सारा घर खा गे म्हारा, इब भी आसंग कोनी। कोई बात नहीं बेटा, कर देंगे हम, कर देंगे। मन्ने ना बेरा, तो छाती पर सांप बन के बैठोगे जमा तम। थोड़ी तो शर्म कर ले बेटा। अच्छा, ये शर्म भी मैं कर लूं? थारे है थोड़ी बहुत। इतने दिन में, इतने दिन ठिकाना दे दिया, कै महीने हो गए तमने रहंदे ने, कोई किराए पे भी देख सको थे अपना। उस दिन तो तू इतनी सीता बना थी ना, बेटी के घरां कोनी रहवां माँ मैं। ये तो मैं तो नाटी थी, थामे दोनों कोनी मानी। फिर ना मानी तो इतने दिन नू ना कही थी, तू उम्र भर म्हारी छाती पे बैठी रही है। तो फिर बात ना म्हारा काम कर ले, चल। कर लूंगी, तो कर ले आराम, माफ कर दे। इब खड़ी खड़ी मेरा मुंह ना देखा, हो ले आगे ने। चल बेटी। तू के खड़े, ठा या बाल्टी, पाणी घाल के पोछा मार ले। ठीक है बेटा। कितने भोले बणे, जो थारे तै भोला है कोनी कोई। इन्हें लक्षणां तै हम अपणे घर में कोनी रहे। आड़े नू सोचे थे फ्री का बैठ के खाण ने मिलेगा तमने, फ्री में बैठ के खाण ने कोनी की, और ना मैं खाण दूं। सड़ सड़ हाथां नै चला ले, टूट कोनी रहे। अरे इस पोछे नै दाम निचोड़ ले, इतना आला मारण लाग रहा, कोई पटका पड़ जाएगा। मैं मार दूंगी। के बात? यो रोटी कोनी खांदा के? तू है, तू घणी खावै सै। इस पर काम कोनी, बीमार सै। बतेरे दिन ठा ली बैठ लिए। नू ना देखिए आँख खोल के। भाभी। देखूं हूँ। भाभी। सुना तू भी। सही लगा रहा काम है भाई। तो फिर? इन पे इस तरह कैसे काम देख, मैं कब आऊंगी? इनकी लाचारी पे दया भी आवै मन्ने। अरे हंसी भी घणी लाग जा। हंसी भी घणी आ रही है। मजबूर कर दी ना मैं यो सब करण पे। थोड़ा बहुत होया करे, सारी लिमिट क्रॉस कर रहे हैं। यो क्या करो मौसा? किसने कही धरती करण की? मन्ने कही सै, के बात है? इब तू बताओगा के? तू बड़ी होगी घरां। फिर ना बड़ी होगी तो ये ठा ली बैठे खाए जाओगे। किसने कही है ये बात? ओ भाई। मैं कहूँ या बात। के भाई? कर रहे हो थम यो? अरे पागल होगी के पूजा? पागल तू होगी, घणी ना बोलिए, कदे बड़ा उतना ठीक है। छोटी है, छोटी है तुम्हारा है। जो सही हो, ठीक है। ना, के बात? के बात नहीं? कोई बात। आगे भी कुछ तन्ने तेरा ऑफिस का मतलब रहा बस। हमारे खातर लड़ाई ना करो बेटा, कोई बात कोनी। और थमने कुछ बोलने की जरूरत हमने शर्म कोनी आई? ना, शर्म कोनी आंदी मन्ने तो, बतेरे दिन शर्म कर ली, समझा? सारे ने शर्म में देखे। इनके चक्कर में तू अपना घर उजाड़ लेगा, बताण लाग रही हूँ मैं तन्ने। गलत है पूजा, यो गलत है। कुछ गलत नहीं है, मैं सही करण लाग रही हूँ जो अभी करण लाग रही हूँ। अरे इसे कारण ये अपने घर में कोनी रही। पूजा, इसे दिन खातर मेरे माँ बाप तन्ने उरे बुलाए थे के? इतने आंख्यां के थूक ना लावे, किस दिन खातर बुलाए थे, किस दिन खातर नहीं। खड़ी खड़ी देखे ना, टपा दे ना सट देसी। कित टपा दूं? तन्ने बुलाए थे। फिर बुलाए थे तो मन्ने नू ना कही थी कि जमा आड़े छड़ां गाड़ लियो तम। आई, जब तो तू नू कहवै थी, तेरे बाबू मेरा बाबू, तेरी माँ मेरी फिर माँ। ये तो कोन राखदे, एक ना तो राखै वो और मैं इतना इनका करूं, फिर भी नहीं जमा समझदे मन्ने। ए पागल, मेरे ते पहले हमेशा तन्ने राखे ये। रहण दे। अक यो चीज उस बेटी खातर भी ले लिया, उस बेटी खातर भी या इनकी चाल थी और कुछ कोन था। ठीक सै बेटी। तू तो बोल ना मेरे गेला, बुढ़ांगड़, तन्ने शर्म नहीं आंदी जमा? मन का मैल कोई किसी का नहीं काढ सकता। और जे यही बात है ना बेबे, तो कोई बात कोनी, मैं अपने माँ बाबू ने लेके चली जाऊंगी। क्या था, तू कित चली जाएगी ना? जाना है, जाना ही ना है। ये किते ना जा, और ये जाएंगे तो इस घर पे मैं भी जाऊँ, क्योंकि मेरे सिवा इनका कोई ना है। ये म्हारा ये भी जाना है, इनका मतलब कोनी। म्हारा खातर तम थारा घर क्यों उजाड़ो? अच्छा, पहला तू ना दहेज में लेके आई थी के गेला? इब इनका मतलब तन्ने और उन्ने ना है। इनका बेटा ना राखदा, तू किसके होकर राख लेगी इस घर में? माँ बाबू के बाद इस घर पे म्हारा हक सै, ना कि तेरा। जे आज तेरे माँ बाबू जिंदा होंदे और उन गैल मैं ऐसा करती, तन्ने किसा? अच्छा, माँ बाबू तेरे जिंदा होंदे, तेरे भाई भाभी ने पूछी बात जाके? तुम हमने बताओगे म्हारा घर में क्या करना, क्या नहीं? पूजा, जब मेरे भाई भाभी काम के होंदे, तो इन्हें दिन तन्ने जाके एक बार भी बात करी, तन्ने नू पूछी, तेरे घर की गलती, उनकी गलती है? तो उस दिन इनका छाती के लाग आड़ बैठ गई तू इन्हें। इतनी बार ना करी, पिछली बार तो तू भी गैल थी, जब जाके बात करी, तन्ने सुनी। कितने एक दिन वो आली में खींचा बंदा, 8 महीने हो गए नाड़े बैठे, ठीक सै ना? 2-4 दिन क्यों आकर, महीना 20 दिन क्यों आकर, घणे तो घणे 2 महीने, 3 महीने, इतने इतना आकर। कोई बात कोनी, हम थारा रिश्ता क्यों खराब करण लाग रहे? कर दिया था हमने, ठीक है, जब ये थारे बहू बेटा नू कर रहे सैं। वो हमारे कर्म थे, उस तै ना कहवै तू बार बार। तो इसमें शर्म लिहाज सै कोनी। इतनी सुणा पाछै भी आड़ै खड़े सो। पूजा, कहण के लाग रही है तू? कोई बात कोनी। बहुत हो ली भाई, सीन काट दो। लाइक, शेयर, भाई, मैं नेगेटिव नहीं हूँ, बना रखी हूँ। ठीक सै।